नायकेन बेटो भीमा नायक। हा। जना याडी धर्मणी ज्यादा कष्ट लिदी माई। भीमा नायक तो तपेन चलेगो। चलेगो। तो याडी धर्मणीरो जीव घोरेर माई, घोरेरे माई। भीमा नायक गोच तपेन, याडी धर्मणी घोरे माई। बोल, बोल। वाघ खा जाय मारे पतीन, पतीन मारो। वाघ खा जाय मारे पतीन, पतीन। आओ, से देवेन जोड हात, याडी धर्मणीरो एक चित्त। वाह भाई वाह। कसे वास चित्त लगाई हो? हा? कसे वास लगाई? माटी वास। हा बा। चित्त लगाना की मार माटी तपेन गोछ। वाह। भीमा नायक तपेन गोछ। हा, हा। दूर जंगलेर माई गोछ। गोछ। अरे कोई जब तपेन मांड दिय। हा बा। कोई वाघ आव जाय पकड़ लिय। हा, हा। कोई पशु प्राणी आथाणी मा भीमा नायकेन खा जाय। खा जाय। याडी धर्मणीन घोर पडगो जना, याडी धर्मणी लगा मेली ध्यान। बोल, बोल। भीमा नायक बेटो तपेन, तपेन मारो। भीमा नायक बेटो तपेन, तपेन। हो, पण वाघ वेतो, तप करेवाळो साधा कोनी तो ऊ ई वाघज वेतो। हाव नी। ऊ बी वाघ। कु वाघ वेतो? कु? वाघ काई साधी तरीके मारत नी। हाव नी। वाघ। वाघ। वाघ डरकी मारा। हा बा। भीमा नायक बी वाघज रा। रा। ओ तप मांड दिनो महाराज। वा, वा। याडी धर्मणी घर जप करे लगी। हा, हा। भीमा नायकेन दुःख न वेई चाय। वा, वा, वा। भीमा नायकेन कष्ट न वेई चाय। घर जप किदी। जाती दे ए स्वर्गे माई घंटा वाजो जना भगवान शिव शंकरेर किदो विचार। हा, हा। तिन्ही देव किदे छा विचार, विचार। गुरु अवतार, अवतार। हो, जना तिन्ही देवेर सामू सोप दिने, कुणसो देव भगवान जाय, गोर समाजेर माई जन्म कुण लिय। वा, वा, वा। ब्रह्मदेवेन के ब्रह्मदेव मानो कोनी, विष्णून के विष्णु मानो कोनी, शेवटी भगवान शिवेर कन वात आवगी। वा। अन जना मत शिव शंकर भगवान मलू चुके लागो अवतार। वा रे वा। वो टाइमेन भगवान शिव अवतार लेन तयार वेगो, स्वर्गेर माई घंटा वाजगो। हा, हा। साती देवी भळगी। वा। साती देवी भळताणी 12 हल्यारो रथ झुप लिदी। हा। तो काळ्या कुंडेर उपर हंगोळी किदी। वा रे वा। महाराज, काळ्या कुंडे प हंगोळी किदी। वा, वा। अब काई मनक्यान शंका छ, सेवा भायारो मेले कंती जन्म कु वियो महाराज। हा बनी। पण कु काई वियो। हा, हा। खाणी कतरी छ? पाच। पाच। खाणी छ पाच। पाच। ये पर तो ध्यान छज नी। येर शिवाय काई? जय सेवालाल मंडप डेकोरेशन, सेवागड तांडा लोणवळ, गंगाराम पवार ये भिया सामुती 51 रुपयाचं। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। चालू विषय सुरुवात। विषय असोच बाळो। हा, हा। जना भीमा नायकेन तप, जना साती देवी 12 हल्यारो रथ झुप लिदी, लुगडेन सोबत लेलदी, काळ्या कुंडे हंगोळी कर लिदी, मेलेर गोळी काढ लिदी, भीमा नायकेन दे नाकी। वा। पण एकच मुद्दो छ। हा, हा। सेवालाल महाराज जन्मेन आयवाळो छ। वा। पण जगेर माई सेवालाल महाराज ब्रह्मचारी रेगो, ब्रह्मचारी। रेगो। ब्रह्मचारी रेरो काई कारण छ? हा, हा। सेवालाल महाराज ब्रह्मचारी का रियो? का रियो? हाई मुद्दो छ महाराज। वा। मुद्देशी सुदो वेनी। वेनी। मुद्देशी सुदो होच काई, सुदो वेनी महाराज। हा, हा। कधीतरी मुद्दो लागच। वा, वा। जना सेवा भाया। हा। जना ओ साती देवी गोळी दिना की महाराज, तीन गोळी दिनी। हा वा। तीन गोळी लेन भीमा नायकेन केरी छ रे जथा जथान। बोल, बोल। भीमा नायक जारो घरे, घरे रे मारो। भीमा नायक जारो घरे रे, घरे रे। जाताणी देरो याडी धर्मणीन, याडी धर्मणी दर्शन लेली भीमा नायकेर कने। बोल, बोल। काई तरी लायो परसाद। काई तरी लायो परसाद। हो, जना याडी धर्मणी हात जोड मेली। हाव। याडी धर्मणी हात जोड मेली, काहीतरी मारसारू लायवी। वा, वा, वा। अभी खूप काही कहाणी मोठ, पण म थोडकार माई केरो छू। हा। याडी धर्मणी जर तीन गोळी हातेर माई, भीमा नायक देनाको। वा। याडी धर्मणी दर्शन लेलदी। लेलदी। भीमा नायकेन खबर पूछलीदी। हा। वो तीन गोळी भीमा नायके कन देनाकी। देनाकी। एक गोळी खादी और सेवालाल महाराज जन्मेन आयो। आयो। एक जे घोडीन खराय और तोळाराम घोडो जन्मेन आयो। आयो। जे गावडीन खराई ऊ गराशा जन्मेन आयो। आयो। अन ऊ गराशा बोलो जको सेवालाल महाराजेन कळो। कळो। पण सेवालाल महाराज ब्रह्मचारी का रेगो? हा। ओन जोड का मळो कोनी? का मळो कोनी? का जोड छेई? हा। से दुनियान जोड मळी, पण सेवालाल महाराजेन जोड छेई, जोड। छे। बाळू, तार वाया वेगो काई? वेगो नी महाराज। कोण के लागो? प्रत्येक मनक्या कुंवारो छ। काई? फक्त दीज लोकुर वाया व्यवस्थित। ये से बेटे तो कोण कुंवारे? से कुंवारे। अतरा भले? से कुंवारे। महाराज रातभर फक्त दीज लोकुर, हा? रातभर भजन करे दिने। वरसारू भजनच करेन आये छा नी, मंडप हाल रोज आप धक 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 कर रोज। अरे से वाया वाळ छ नी महाराज। कोनी, से कुंवारे, वाया किदे हो। पण वाया कुणसो किदे? गोविंद महाराज। हा, गोविंद महाराज कुंवारो। काय? हा, गोविंद महाराज कुंवारो। बापरे। फक्त दीज लोकुर वाया विये। महाराज, वाया वेगो? कोणती हो? कोणती हो गरज? पण आज करायचं। आज बी नको। वाया फक्त दीज लोकुरो वियो। वा। अन वोज लोक छ। हा, हा। करताणी जेर सेवा भाया कच। वा, वा। सेवा भाया महाराज जारच खानेरो छेनी। हा, हा। सेवा भाया अंडच खानेरो छेनी। छेनी। सेवा भाया उद्भिज खानेरो छेनी। छेनी। सेवा भाया जो जन्म लिदो जको सोहम बीज खानेरो छ, सोहम बीज खानेरो। वा, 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 वा। करताणी मेले कंती तयार होत, मेले कंती। हा। जेन गणपती को म गणपती पेलो दी गणपती। हा, हा। जेर मुंडी शनिदेव तोडो। तोडो। वो गणपतीर नाम र कुणसो? महागणपती। वा। पण वो गणपतीन जन्मेन लाय सरू पार्वता काई कष्ट कित्ती, काई व्रत कित्ती। हा। की जे वेळेन वायार माई केरी पूजा वेरी महाराज। हावनी। महादेव आणि पार्वती गणपतीर पूजा करे जना पार्वती केला, भगवान तू तो सेती मोटो छी। हा। तू सेती मोटो छी, से देवेरो देव छी। छी। पण पूजा केर कररो छी केला गो? पूजा कररो छी केर? हा। पण जेर पूजा कररो छी, ऊ मार पेट जन्मेन आवच काई? कुण केलागी? पार्वती केलागी। केन केलागी? महादेवेन केलागी। जेर पूजा वेरी छ आपणे वायार माई, ऊ जो देव छ, ऊ मार उदरेन जन्मेन आवच काई? वा। पण महादेव केलागो आवच। हा। महादेव केलागो आवच, पण तोन व्रत करणू लागिय। वा, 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 वा। पण ऊ व्रत कुणसो कित्ती बाई ऊ? हा। पार्वती व्रत कुणसो कित्ती? हा। आणि व्रत करे नंतर गणपती महाराज उदरे माईती जन्मेन कोनी आयो, पार्वतीन बाल बच्चा छेई। छेनी। परगट वे मेलो छ। हा। परगट वेताणी दोई दोई जणार सेजे सुतो रोज बाळ। वा। ए याडीन बेटा आयो जलमेन रे, झोळी बांधी आकाशेन। आहा। याडीन बेटा आयो जलमेन रे, झोळी बांधी आकाशेन। ए याडीन बेटा आयो जलमेन रे, झोळी बांधी आकाशेन। ए दोरा दोरखंड काई छेई। वा वा। बाळा सुतो त देख झोळी रे माई। बोल, बोल, बोल। से दियाडी झोळी रे। झोळी बांधे आकाशेन। ए याडीन बेटा आयो जलमेन रे, झोळी बांधे आकाशेन। आहो। याडीन बेटा आयो जलमेन रे। झोळी बांधी आकाशेन रे। या आबई बालबच्चा जलमेन आवच। आवच। तम कुणसी तरी आडून झोळी बांधोच आडून। बांधच नी। पण ऊ याडी आस कस? झोळी आकाशेन बांधिनी। काय? पण माई दोरी छेनी, दोरखंड छेनी, काही छेनी। काही वेगळो झोळी आकाशेन टंगी। काही वेगळो भजन बोली जाय। वेगळो कोनी, ईज खेळ छ। दमे दमे ती भजन उपणरो, डायरेक्ट थोडी उपणस दूध। आंगाडी चुलेप मेळणो लागच, चुलेप मेळणो आरो घालणो लागच, आरो घाल देर नंतर पुन्हा दूध उपणस। झोळी कती आकाशेन रच काय? झोळी आकाशेन बांधिनी, ओर माई छोरान घाल दिनी। हा, हा। अतराज कोनी। काई? ए, परभातीर पोरे माई छोरा जलमोचा। ए तानार पोरे माई पती मेल गोठ्या। वा वा। अन ओई झोळैया याडी हलाने रे। झोळी बांधे आकाशेन। याडीन बेटा आयो जलमेन रे, झोळी बांधे आकाशेन। आहो। लायच, कसे सारू लायच? पिसे सारू। हा। बाई मनक्यार कामच घटी पिसेरो। हा वडी। बाईन कोनी केरो, मग घटीच पिसी महाराज, कुणस बाई पिसी? कुणस? बाई पिसी। पिसी। चांदान पिस नाकी। पिस नाकी। सूर्यान पिस नाकी। पिस नाकी। पंचमहाभूतेन पिस नाकी। वा रे वा। वा, ओमकारेन सुद्धा पिस नाकी। वा वनी। धरतीन पिस नाकी। पिसी। सेन पिस नाकी। हा वा। शेवटी जे ओर घटीरो तळिया होतो, तळियानही पिस नाकी, तळियानही। पिस नाकी। सुखदेव आडे पाचपिपळ तांडा, ओ भाऊ सामती 21 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद महाराज। हा, हा। अन ऊ बाई पीस नाकी। वा। आटो भर लिदी। भर लिदी। अन सासू मुंडांग ले जान मेल दिनी, सासू मुंडांग ले जान मेल दिनी। संत काई के लागे? काई? एक पुरुष म्या देखिला। हा, हा। हा, एक पुरुष म्या देखिला, मुख नाही त्याला। वा। एक पुरुष म्या देखिला, मुख नाही त्याला। त्याला। आधी खाल्ले रे तुझ्या आईला। केन खादो अंगाडी? याडी। याडी। मग खाल्ले तुझ्या बापाला। वा। आधी खाल्ले तुझ्या आईला, मग खाल्ले तुझ्या बापाला, पंचमहाभूत तोही ग्रासिला। हा। वजी कोनी रे? हा, हा। ब्रह्म विष्णू महेश वोनही ग्रास गो। वा, वा, वा। ओमकार पुरुष त्यालाही ग्रासिला। हा। साबित खागो महाराज एक माटी। वा। कुणसो माटी जो? बाई कोनी, माटी। माटी। माटी तीच होच बाटी। बाटी। अब होच बाटी दमे दमे ती। बाटीच करत आप। हा? हावनी बापू। करन ऊ बाई झोळीम नाक दिनी बाळेन। हा, हा। झोका देरी झू। झू। छोरा सुतर। हाव। परभाती जन्मो। जन्मो। सांजळा वो लार सूर्य आत्मा ओवडी चलेगो। हा, हा। पच वजी काय कीदो? काय? ऊ छोरा काय कीदो? काय रा? ए, आकाशेर माई वजी मारो उडाने। ए, वा भाई वा। हा। ओ बोला। तम के दियो बाबू न हनुमान। वा वा। असो छोरा छेनी, झोळी बांधे। याडी पेट बाळ आयो जलमेन हो। झोळी बांधे आकाशेन। हा, हो, अन जणू आकाशेन हॅलो। उडान मारो। हा। असो बाळ जन्म होती महाराज कोनी बाळो। काई? आकाशामध्ये नार जन्मली, बाप लेकानी ती भोगिली, पाछाने परलीनी। जन हमार गोविंद महाराज सुंदर वात करतो। हाव। पण महाराज, महाराज, अब तुम्ही मुकाबला करेर येरच छो। हाव। मुकाबला, ई मुकाबला छे, ई तत्वज्ञान छे, ई मुकाबला छे, इनमा मुकाबला करू ही नी। हा, हा। पण विषय तो विषय। वा। समाजेन बी कळी चाय। तू भांडी सही नी। मग भांडू कशेन, मग हा, हा। कशेन भांडेन जाऊ? बोली। समाजेन बी कळी चाय वात काई छ। हा, वा। आजी काई कछ? काई? ओज बाळेर वात। वा। काई के? काई रा? वात काई छ? काई? काई के? हा? आयुष्याचा तुकडा बिळात शिरला, आयुष्याचा तुकडा बिळात शिरला, पोटाशी पोट लागता, त्यातून वस्तू निघे पांढरी, पोटाशी पोट लागता, लज्जा न वाटे तयासी. वा, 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 वा। काई के? काई? आयुष्याचा तुकडा बिळात शिरला, त्यातून वस्तू निघे पांढरी, पोटाशी पोट घासता, लज्जा न वाटे तयासी. वा, वा, वा। ई प्रश्न छे बे, काई प्रश्न छे, ई सोपी वात, सोपी। सोपी, सोपी। सोपी वात म्हणजे? एकदम साधी। जे आयुष्याचा तुकडा म्हणजे छोरा जलम जाव, छोरा मार याडी। हा। छोरा जलम जाव, ओन मार याडी हनू लेलस। लेलस। हनू लेलस। लचनी। ओन जको एखादी हातीर नाही हनू बीळ तयार करनाकच कसे सारू? हा। ओन दूध पराय सारू। पराय सारू। म्हणजे वस्तू कसरत धोळ। हो। दूध धोळो। हा। दूध धोळो निकळच, पेटेन पेट घसावच, पण लाज वाटच काई याडी? वाटेनी नी। ऊ याडीच मारा। वा, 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 ऊ वा। याडीच। हा। पण ई याडी कोनी। कोनी। ई याडी झोळी आकाशेन टांग मेलच, वरमाई छोरान घाल मेलच, झोका देरीच। वा। अन ऊ काई केरीच? काई? वो तर झोजू झोजू झोका देरी, झोका देरी। आणि एवढी शनिदेव जेन कथा, शनिदेव जेन कथा, शनिदेवेर येती मुंडी तुटी, पण पार्वती महाराज, मुद्दे ध्यान रे दो, पार्वती कुणसो व्रत किदी की गणपतीन मार उदरेन जन्मेन आई चाय, जन्मेन आई चाय। सकाळी भजन सोपा छेनी, एक शेवटे एक भजन बोलू छु, मग हमखास बोलू छु, पण आबई बोले वाळो छु। का? का? ऊ खेळच भा नाळीच महाराज। हाव नी। काही सोपा छेनी। हा, हा। ए मोहन मुरली वाळो ए, गोकुळे मा कररो चाळो। आहा। ए मोहन मुरली वाळो ए, गोकुळे मा कररो चाळो। ए मोहन मुरली वाळो ए, गोकुळे मा कररो चाळो। मोहन मुरली वाळो ए, गोकुळे मा कररो चाळो। नाम मेघा राठोड, उनेर सामती 101 रुपयार देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया सामकडे आशीर्वाद भिया नाम। हा, भगवान, ये भिया सामती सुद्धा 51 रुपयार देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया सामकडे आशीर्वाद। हा, हा। हा, मन केरे वट्टान भजन बोल महाराज, वट्टान। हा। अब वट्टान कसे करत भजन आज? वट्टान? म्हणजे काई कळेक मांडू काई काईतरी? हा। म्हणजे तम केळ काई पुन्हा भजनच महाराज। हा। म्हणजे एकमेकेर कपडा फाडाफाडी किदी तो अब भजन वेगो। मस्त भजन। परभातीन केळ, अरे, अरे। दत्ता महाराज काई बोल रो तो रे। हा रे। एर सारू भजनच करा। हा, हा। पण तत्वेरोच करा। करा। एखादी विषयरोच करा। करा। तमार मनोरंजन सरीकोच भजन करा, हाई विसामळेर करा नी आपण कनाई। हावनी। हळू। हा। एक वात छ। छ। आसरी पसरी खुण्याम घुसरी। आसरी पसरीन खुण्याम घुसरी। कना घुसच खुण्याम मालम छ? कना? गोविंद महाराज येतडू हुये जना। काय? हा? भास, काय? एवढी येतडू, ऊ येतडू ये नाळी जू। आसरी पसरी खुण्याम घुसरी, जन वेतडू वेगो वेतडू गोविंद महाराज। हा। भासिंग बांध लीदो। बांध लीदो। गळेप शाल नाक लीदो। हातेम कटारी लेल दो। हातेम कटारी लेल दो। गमजा लेल दो। गमजा लेल दो। निकळो। जन मारी याडी केन लगी। हा। तू तो बणगो रे लाडा, सोने सोनेरो तोडा, तू तो बाबा। तू तो बणगो रे लाडा, सोने सोनेरो तोडा। तू तो बणगो रे लाडा, सोने सोनेरो तोडा। तू तो बणगो रे लाडा, सोने सोनेरो तोडा। ए, तारे बापू रे मनमा हुस घणी रे लाडा, तारे। बाबा। तारे बापू रे मनमा हुस घणी रे लाडा। तारे बापू रे मनमा हुस घणी रे लाडा। तारे बापू रे मनमा हुस घणी रे लाडा। हो, हो। वाह। येतडू वेगो जन मनक्यान कतरा राईट वाटत, अरे बाप रे। हावनी। म वेतडू वेगो। मार सरीको कोई छेनी का। म वेतडू वेगो। तरी सावधान। बस निकळो आंगा। निकळो। तांडेर भार। भार। तरी लोक आडा रे आंगेती शाल वचा दिने। वचा दिने। हा, मांग वाया तो वाया। मान रे मान। मानच काय हो? हा। शाल वचा दिने न हानू रपिया मेले। आंग उच्च करो, उच्च करो। हानू उच्च हात करन मेलो, धको मत लागेन महाराज। हा। पेलो रपिया मेल दिनो होता। मेल दिनो। हा, आंगत चलेगो। चलेगो। सारी दन मारतीर पारे बसारे होन। हा, बसारे। पाणी छेई, बाटी छेई, काय छेई। भुको तरसो मारे बिचारे। गप बेटो। हाव। कसे सारू? हा। नवलेरी सारू। हावनी। नवलेरी सारू। याडी आहे। बेसगो। वाया लगायची। आई गाडी। हाव। लेगे। लेगे। भुर्र। चलेगी गाडी। जन आंग नवले। नवले। काय किदी? काय? परले खुण्याम घुसी। घुसी। हानू। हाव। येतडू आव। आव। पारे बेसगो। बेटो। वोती डोकरी डाकरी भळगी। भळगी। लियाई। लियाई। नवलेरी कत छ? कत छ नवलेरी? केवढी? हाव। नवलेरी खुण्याम। खुण्याम। अब छेई परता आबेरी नवलेरी भार बेसी पण लारेर परता केरोच म, जून संस्कृती केरोच। हाव। नवलेरी कत? खुण्याम। खुण्याम। वही दुसरे ओर मोटापुरे, ओवडी ओर घरेमा। वाह। येतडू आवगो। आयो। पारे पावगो। हाव। आवगो नी महाराज। हावनी। गोविंद महाराज आवगो पा। हाव। पण वाया कोनी हियो। काय? वाया हियो कोनी। फक्त तीज लोकूर वाया हियो, तीज। बापरे। गोविंद महाराज केरो ये मार वाया वेगो, कोनी हियो महाराज। महाराज भजन बोले। आवगो ढेर। हा। आवगो। आयो। नवलेरी आवगी। आवगी। येतडून घर लियाय। लियाय। बसार दिने। हाव। अन पच नवलेरीन लाय। लाय, लाय। धुंड धांडन लाय। लाय बापू। अंधारोन खप जन काही लाईट र काही महाराज। हा, हा। अंधारीन खप। हा। सनकाडी दिवो, सनकाडी रहनो, सनकाडी बाळेरोन दिवो। मन काही देखेन कोनी, पण मार दादा केतो तो, बेटा। पच नवलेरीन लाय। लाय। पच कत्ती लाय, खुणिया माईती लाय। लाय, लाय। का खुणिया पकडी? हा, हा। काही कारण छ? काही रा? का पकडी खुणिया नवले? वेतडू तो आवगो। खुणिया पकडली ती। हा बा। घुंगटो काढली ती महाराज, घुंगटो। काढी। काढी कोनी घुंगटो, या काढी कोनी घुंगटो? काढी नी। आब कोनी काढरी, पण वो काळे माणूस सवा हातेर घुंगटो काढा, घुंगटो। हा, बाई मस्त पदरलेन। पण घुंगटो का काढी? हा, हा। का काढी घुंगटो? पण घुंगटो काढेर नंतर हा, हा। ओ नवलेरी पछा, अहो ती आंग वाया आळोच, पण वाया हियो कोनी महाराज। हा, हा। तम केरे आब वाया हेगो। हा, हा। वाया हुयेन बाकी जाजी। काय? हा, कशान लोक बोला मे? ये थोडं होत चले, पण माया काय? हा, हा। वाया तीत काडी कुडी छेनी, जरा दम। घालीच बापू रे, घोळ सार रात भजन। घोळ छेई। हा। वायाच करेच राते माईन। काय? हा? गोविंद महाराज रो। गोविंद महाराज? हा। करे नी कोणीतरी वाया, पण वायाच करे। वा। वायाच करमेल तरी आपण से। हावनी। पण वाया वाया माई कु फरक जको देखेरचा। हा, हा। जन ऊ नवलेरी वत वेगी। वेगी रा। बस वो टाइमेन पूरो सणगार नवलेरी डिले बेतडू सराय महाराज। वा, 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 वा। कुकु। हाव। सारी मलक नवलेरीन दे नाको। हावनी। पच नवलेरीर काई वस्तु आपणे डिले पर, आपणे डिले पर काई निशाणी लगाय। हा। नवलेरीर काई निशाणी लगाय। पण नवलेरी सवार बंगडी फोड नाकिय, हा, वा। मंगळसूत्र तोड नाकिय, तो चटकी फेक दिय। वा। आपणे ऊपर निशाणी काई रेगी और। हावनी। वतराज कोनी। हा। आजी एक वस्तु दिने आपण भरे मंडपेर माई लिदी हो। लिदी। काई वस्तु तू। हा, वा। करण कछ। हा, हा। भजन छेनी र भिया कामदेरो। ए विचार करो र ज्ञान बोधेरो। ए भजन छेनी र ज्ञानी कामदेरो। विचार करो ज्ञान बोधेरो। ए भजन छेनी र ज्ञानी कामदेरो। विचार करो ज्ञान बोधेरो। ए छेनी भांडेरो, छेनी तांडेरो। ए जी आपणेन मालम जको सदा गिरो। भजन छेनी र दिलो। भजन ज्ञानी कामदेरो। हा हो। कतरा मुद्दा ध्यानेम रेगे नी? हावनी। आपण भरे मंडपेर मा एक वस्तु लिदी, एक वात लिदी महाराज, नवलेरी। लिदी, लिदी। वतरा कोनी सवा हातेर घुंगटो का काढी? काढी। काई कारण छ? हा। वतराज कोनी। हा बा। बाळ तो जन्मे लियाईच याडी। लियाई। पण झोळी आकाशेन छ। वा। अन वतराज कोनी रे? हा, हा। गणपतीर तो मुंडी तोडी शनिदेव तोडो। वा। पण पार्वता गणपतीन जन्मे लाय सारू कुणसो वर्त कित्ती? वा। कतरा दन कित्ती? हा, हा। जन गणपती वत प्रगट वेवाळोच प्रगट। वेवाळो। अन ओरे नंतर एक संत के लागे। काई के लागे? काई? गमतेर वात छे, गमतेर वात। छे। अन गमते गमतेर माई रात कोनी गमायर कोनी। गमायर। भजन छेनी र ज्ञानी गमायर।